दाई कहाँ एन्दरा फाल गुट्ठी के एन्दरा है मले। बाबा से तुंदा चाहिए। तुंदा बा, चाला। पानी। हेलो, सब एक दूसरे के टच कर लेबा, सब एक दूसरे के टच कर लेबा, जाते खड़ा होते, सब तो एक जगह नहीं आ सके ना। इन्ने झुकना है कि खाने में खतरा जो है। ले लो, पानी ग्रहण कर लो। जय राम। जय। फल है क्या फल? ये दे है। इधर, इधर। इधर, इधर। हाँ, होरमिन मरगा, अंतला दिन पेसर के। ईरिस होरमिन उठबचर इस तरह चल। उन्दे। नायक बाबा से नागे होना चाहिए। जय धर्मे जय धरती चाउली, धरती अलग मंजा धीसरी, धरती तली गुहा चाला। एकासे उपास पियास ओन्ना होरमय तोड़ाल नय इन्ना धर्मे धरती चाला आयो। धरती की पूजा देवासी कुँड़ुख़य नन्नय। इन्ना नायक द्वारा पूजा मना लगी और उपास तोड़ा नन्नय। इन्ना निंग्है धार्मिक ज्ञान बरना चाहिए के। गोर लग्गा ना बाने। चावल को थोड़ा सा नीम हो चेम या नीम चिच्चिकाई, वापस। हाँ, थोड़ा थोड़ा बचा के ग्रहण कर लेना। दो चार दाना ग्रहण कर लेना। मोखे ना मंडी की आज जाना मंडी। हाँ, बस हो गया। फालन, कुत्ता ना है कैसे? ताके मम्बा। चलिए, सब पकड़िए हाथ को है। से धर्मे एकासे लेके उपास, ई फाल तली, केला तली, सेव तली, आर आदि ओन्टे सेव चिआ ना, ओन्टे सेव चिआ। ई अट्टन उपास तोड़ा लगी, इन्ना ओन्टन मान चिचका, ओन्टन सेव चिआ नहीं है, चीते। ईद हिसरी धरती तली, कोई करहा है, कट्टा है, बद्धा है, दव लेखा उपास पियास नू बुद्धि ज्ञान दव लेखा के मन्ना काना चिन्ह दव पचना, जिरना, उन्ना, मोकना चिन्ह दव लेखा। जय धरम। इबड़ा नू खुना रे निमा। हाँ, पहले माथा टेक लो, तब हम लोग को जय धरम करेंगे। उ जगह हूँ नाम तचका लगे कना निहोर। अच्छा, हाँ, पानी डालो, पानी डालो, उसके बाद माथा टेकेगा। अम्मे टिफिन टिप्पा चाहिए, सब समझ। जय धर्म। पहान बाबा को प्रणाम। जय धर्म। पहान बाबा को प्रणाम करो। पहान बाबा को प्रणाम। दोनों चालम पर ना इधर नहीं रोड लगे। होरमा आयो बाबारिन, बरचका आयो बाबारिन, पहली बरचका आयो बाबारिन, होरमारिन, सौंसे जियन ती होरमारिन। चलो, खा लो, खा लो, खाना भी जाके खा सकती है ना। अदिन दे, इधर खिचड़ी उधर करो ना, दे। कुबड़ा नम उइये चा। तो वापस करने में रखो। ना, ए बाबा। ना, कला नहीं तेरे को तेल की कला। ये अंबर ना समझ। साइड में ये चल। लेंगे, छोड़ दे। हाँ। और चलो सब हमिन, जितने भी मेहमान मने आए हैं, सब हमिन बैठ जाओ। और खिचड़ी तीन ठो खाना चाहिए, चला। पचना, जीरना।